अञा बो ताकुन ते मचड़ा मचन था, अञा भी के कोडिया कचहरियूं कन था। बुढ़ा बार गॾिजी खुशी मां खिलन था, अञा डोर बैते गुजारत ॾियनि था। भला बाख वेठे उभारे छॾनि था, सुबुह साण उथंदे बनिन ते वञनि था। ढगा के त जोटे हरन ते हलन था। इहा किरत साॻी जीअं जो तीअं आ, जीअं मूं ॾिठी हुई सा ईअं ई आ। चयमि तंहिंखे बाबा ओताकूं किथे आहिनि? चयमि तंहिंखे बाबा ओताकूं किथे आहिनि? उहे सिंध जूं हाण हाकूं किथे आहिनि? भला भोग खुशियूं मज़ाकूं किथे आहिनि? अचनि जेके खिलंदे से बाखूं किथे आहिनि? रहियूं डोर बैतन जूं साखूं किथे आहिनि? ढगा हर पञारियूं से जाटूं किथे आहिनि? बनियूं पिहा से थाकूं किथे आहिनि? उहा किरत से हलाखियूं किथे आहिनि? बणी सिंध तुंहिंजी बदन झूर जीअं आ, चई छा चवां सिंध तुंहिंजी त कीअं आ, जीअं तो ॾिठी सा रही न तीअं आ। चयाई भला खाज खबड़न में पेरूं बि आहिनि, मिठा तूत गिदरा ऐं ॿेरियूं बि आहिनि। झलिया किरड़ लाल डोरा बि हूंदा, मखण खीर ॾुध ऐं के धौरा बि हूंदा। कढिन हेल झलिया सिंगर जाम हूंदा, पली साग ॼांभो थिया आम हूंदा। उहे बोर कजलियूं भटारियूं बि हूंदियूं, चुनियूं चेट सारो मतारियूं बि हूंदियूं। मटर ऐं चणनि जूं के डोरियूं बि हूंदियूं, ॾियारियूं ऐं ईदूं से थदड़ियूं बि हूंदियूं। मिठन मोर सांगिन जी खुशी ॾिस कीअं आ, जीअं मूं ॾिठी सा अञा भी ईअं आ। चयमि ॿेर खबड़ूं कटाए छॾियूंसीं, किरड़ ऐं कंडियूं सभु वढाए छॾियूंसीं। बचा लाह लामूं हुयूं तिन जूं से भी, बुखे पेट ख़ातिर खपाए छॾियूंसीं। भला ॿेर डौरा किथां हाणे ईंदा, मखण खीर धौरा किथां हाणे ईंदा। न के बोर कजलियूं भटारियूं बचियूं आहिनि, न के यार डुबरियूं मतारियूं बचियूं आहिनि। रहियो चेट सारो सरोजण असां लाइ, ॾुखिया ईद थदड़ी संदाडण असां लाइ। उहे हेल होलियूं ॾियारियूं असां वटि हुयूं, यार शायद महरम में आयूं। सॼो साल वरसियूं पिया था मल्हायूं, नसीबनि जे लाशनि ते नुंहां था ॻायूं। हिते हाण पंहिंजी ख़ुशी बसि ईअं आ, जा तो ई ॾिठी सा रही न तीअं आ। बणी सिंध पंहिंजी बदन झूर जीअं आ, चई छा चवां सिंध तुंहिंजी त कीअं आ। चई छा चवां सिंध तुंहिंजी त कीअं आ।